अगर आप भी चाहते हैं अनन्या फिल्म्स का नए नए गाने ऑडियो वीडियो सबसे पहले सुने तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। मसौरी रे बजरिया टेम्पुए ड्राइवर से कैसे टेम्पुए ड्राइवर से कैसे लड़ा ले नजरिया रे छिनरो लड़ा ले नजरिया का करे गइल रहू नाना दो पटना शहरिया रे ननदो पटना शहरिया गाया रे बाजारिया टेम्पुए ड्राइवर से कैसे ट्रैक्टर ड्राइवर से कैसे लड़ा ले नजरिया रे छिनरो लड़ा ले नजरिया लड़ा ले नजरिया रे छिनरो अनन्या रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। डीजे विकास मटियारगढ़ सीतामढ़ी कोठवा झुराइल कैसे बाटे बिखरल बाबलिया रे ननदो बिखरल बाबलिया कोठवा झुराइल कैसे बाटे बिखरल बाबलिया रे छिनरो बिखरल बाबलिया कौन टेम्पू वाला तो हसे कौन ट्रैक्टर वाला तो हसे कैले बल जोरिया रे छिनरो कैले बल जोरिया फाटल कैसे चलिया छिनारो गंदा भइल हंगवा रे छिनरो गंदा भइल हंगवा फाटल कैसे चलिया छिनारो गंदा भइल हंगवा रे छिनरो गंदा भइल हंगवा के तोहके धइले कवरिया के तोहके धइले कवरिया आ बिचरे